करतार की जय। बोलो रे भाई सब संतन की। का रे आपण टेजे बाय काई? वो टेजे बाय का आपण वत बेटे रे छा। अन म टेजे बाय भुजाई का चली जावच रे? होळी वेगी नी, मग कलर कोण नाके आळो? होळी वेगी, पंचमी वेगी। हा नी। कोनी काई? मस्त पैकी भजन बोले। फक्त भजन ध्यान रखाडो। काई रखाडो? आणि पॉइंट ध्यान रखाडो। मन मालम छ, आकाडो पेलवानच रमच। हा। बाई बशी रात्री। वर कोत कत लावून छ? फक्त कोनी 5 लाख लावून कोचोर। समा करेच रे भगवाना। शक्ती छेनी हमार कन। थोडी बुद्धी दे भजन गाय रे, गाय ना मारो। वाळेन करू वंदन। कोनी काई? काई? विषय। हा। शिवशक्तीर माई नाक दिनी। वा वा। आणि केलागी पहिले अंधकार वेतो, शून्यकार वेतो, शून्य म वेती कच। वा वा। पटो काई विषय? ई तांडो काई अनाडीर छेनी। हा, हा। आकी काई ढोरक्यार छेनी। वा वा। ये तो पूरे ज्ञानी लोक आये। हा। काई आये छ? ज्ञानी। ज्ञानी लोक आये छ। वा वा। आणि सांभळे वाळे वक्ता, नंबर टेकर, ये बी ज्ञानी छ। वा वा, बेटो बाई, बेटो, बेटो, जरा बेटो। वनूर 10 तारीखेन नीलाबाईर जोडेम कार्यक्रम छ, वो बी काई नानक्या मनक्या छेनी। छेनी, छेनी। एक मर्यादा ती आपणेन चान्स देती ने। हा, पण आपणे मने मा जको बकू कर्या काई आपण। कोण जमेनी नी? ठीक छ। हा। अब तू के दिनी? हा। ये तीन बाळेन जन्म दे दिनी। वा वा। तार तीन बाळेन म लावू छु। पण हानू आणि मार बी। पण हानू केज महाराज। शक्ती रूपाना दिये। वर्णा सके ना शेष। ब्रह्मा विष्णु पुत्र भये। सेवा करे महेश। वा, वा, वा। ई कनार छ? कनार छ? जना बाप वोन जन्म दिनो जना। वा, वा। शक्ती रूपाना दिये वर्णा सके न शेष। हा। ब्रह्म विष्णु पुत्र भये सेवा करे महेश। जना ब्रह्म विष्णु महेश्वर अवतार वच। वा। जनाई शक्ती आगली छ। हा। पण आगलो कुण छ? कुण छ? अरे ना थोडी सांडची। हे पैरे के नगरी जाया। ए। ना थोडी सांडची। हा, हा। के नगरी जाया। ए, हुकार्या। काई? ए भाई, एवढी ध्यान देन। भजनेर पॉइंट देख। अरे ना थोडी सांडची रे। हा, हा। ए राणा थोडी सांडची रे। हा। ये अंधकार धुंधकार रे पारा। अंधकार माई सुतो निरंकारा। हा, हा। हा, हा, हा। ए भिया। ए, हुकारा भिया। काई? आयरन रे तो सांडसी बणी। वा, वा। अन हातोडी रे, हा। तो वनूर आकार बणी। हा। तो पछ आयरन, हातोडी, सांडसी। पहिले केन घरेड छ? पछ आयरन बणायन हातोडी सांडसी दोई चाली। चालच। पछ ये छ। हा। हातोडी सांडसी वो दोई लागरी छ आयरन बणायन। वा, वा। आता पछ आयरन कंती ये दोई तयार वेरे छ। वा, वा। तो पछ पहिले केन बणाया? केन? अंधकार धुंधकार पर निरंकार। वा, वा। काई? हा। अंधकार धुंधकारेर पर निरंकार, निरंकारे कंती शून्यंकार। वा, वा। महाराज, बाहेर पॉइंट केरोच तमेन। हा। केलागी शून्यंकार। हा। शून्यन कजी एक रेघ ओढेन लगाय। 9 होत कज। 9 होत। नऊ येनी। शून्यकार, शून्यकार आणि एक किरकिचे वन एक कच एक। म्हणजे? हा। येन हिसाब बोली कच। हा। शून्य म्हणजे शून्यकार। हा। एक, एक म्हणजे कैवल्य शिव। दी, जीव शिव। वा, वा। तीन, हा। तीन गुण। वा, वा। चार, चार अवस्था। पाच, पंचमहाभूत। वा, वा। छे, षट चक्र छ एर माई। वा, वा। सात, सप्त धातुरो पुतळा बनायो। आठ, पाच तत्व, तीन गुण, अष्टधा प्रकृती बनायो। नऊ, नऊ। एर माई नऊ द्वार लगाय, नऊ विधा भक्ती बनाय। आणि 10, हा। पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, आग्नेय, पूर्व, धरती आणि आकाश। ये 10 दिशा बनाय। हानू कच भजन? हा। हुकारात भरू करीची काई? वा, वा, वा। भजन ध्यान दो। हा नी। शून्यकार कंती। हा। वन आकार लगा, एक रेख बड़े वर आकार बनाय। वा, वा। एक। हा। एक ई शिव। वा, वा। दी, हा। जीव आणि शिवेर जोडी लगाय। केर लगाय? जीव आणि शिव। जीव आणि शिव। शिवेर जोडी लगाय। वा, वा। जेन कच। हा। जी बाई केलागी की बा म ब्रह्म विष्णु, हा। महेशन जन्म दे दिनी, हा। ई वरली दिनी। वा, वा। आणि तू कते ती दिनी, ई म तन बतावतो, ध्यान रखाड फक्त। हा। अक्षर पुरुष पेड़े निरंजन वाकीड़ा। तीन देव तो शाखा भये। पाच रूपी संसार। अक्षर पुरुष पेड़े, वो पुरुष तो वेगळा वेतो। वा, वा। वर ढाईती जन्मे नाहीच। हा। कोनी काई? हा नी। जी वर ढाईती पहिले म तत्व वेतो। वा, वा। बरोबर छ काय रे? बरोबर छ काय? म तत्व, म तत्व कंती महातत्व, महातत्व कंती पाच तत्व, पाच तत्व कंती प्रकृती बणी। वा, वा। काय बणी? प्रकृती। प्रकृती। जना ऊ प्रकृती बणी। हा। जना ये म तत्व कंती वन आदेश दिने तीन गुणेर। वा, वा। की तन आप काई करेर छ कर। जना वो थोडसं भजन बोलन बतावूचू। गड गड मूरती हरे रे। मूरती का घोड़ी डगाई दा। ए गड गड मूरती हरे रे, मूरती का घोड़ी डगाई दा। वा, वा। असो नाचतो महाराज। म असो नाचतो आखाडो छोड देतो। वा, वा। पण बाईर ऊपर नाचणी नामर्दानगी छ। हा। म आखाडो छोडन नाचूचू, मार कुणसा यूट्यूब देखो। ई जेन सवय पडरी, टाळी बजार जेनच पडरी। म बाईर ऊपर कदी नाचाळो कोनी, वो नामर्दानगी क्यो। वा, वा। येन सवय पडी ये ठोकेरो। गड गड मूरती। मूरती का घोड़ी टकरी दा। ए गड गड मूरती, मूरती का घोड़ी टकरी दा। ए, हेगी कृपा मारे बापेरा। तीन गुणेन दिन अवतारा। भजी कर कर। मूरती का घोड़ी टकरी दा। गड गड मूरती, मूरती का घोड़ी टकरी दा। मार भजन ठळक ठळक रच। वा, वा। बेटे आळे कळे सरीक भजन रच। हा। जना, ये तीन गुणे कंती तीन देव तयार किदे। हा। कुणसो? सत्व, रज आणि तम। सत्व, गुण, ये विष्णु, रजगुण ई ब्रह्मा, तमगुण म्हणजे शंकर। वा, वा। तिन्ही अवतार दे दिने। आणि ब्रह्मेन के लागे तू उत्पत्ती कर। वा, पण येती उत्पत्ती वेई। केती? मूर्ती बणार के लागे, मूर्ती घडेर। येती उत्पत्ती वेनी। जना ब्रह्मा विचार करे लागो। घर घर मूर्ती। ए ब्रह्मा मूर्ती घडा। ए बिना। ये मूर्ती हे दिवाडा। ए घर घर मूर्ती, अरे ब्रह्मा मूर्ती गागोरी नगरी। ए घर घर मूर्ती, अरे ब्रह्मा मूर्ती गागोरी नगरी। ओ, याडी पॉइंट सांभळे काई तम? काई? के लागी ती नी, मेलाळो कत गेतो रे कस तू? हा। काई क्यू? मेलाळो। मेलाळो, येने जन्म दिनी जना कत गेतो रे कस तू? हा। आणि येच बोले, काई बोले? साती देवी मेलेर गोळी बणाई। बणाई। मेलाळी कुण हेती बोल? देवी हेती भोलेनाथ। हा नी। पार्वती मेलेर गोळी बणाई, गणपती बणाई। हा। पण मेलाळी पार्वती हेती भोलेनाथ। वा, वा। स्वतः दळ चढरोच। हा। लोकून मेलाळी केरी।